तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। भैया आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल देवी गीत। बहुत बढ़िया गीत के रचना कइले बानी रउआ सबन खतरा। एकदम नया मीटर बाटे, एक और नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% वायरल हुई भैया। बहुत मस्त मीटर बा और हर पंडाल पर बजी। बढ़िया म्यूजिक मिल जाओ, बढ़िया से गायकी कर दिया जाओ तो गाना 100% हर पंडाल पर बजी भैया। तो चलिए मैटर के शुरुआत कर कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, कैसे कंपोज के बनी। लेकिन स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब, अगर वह नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, अच्छा गीत नहीं खे मिलत, अच्छा मीटर नहीं खे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गई बनी भैया तो निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, बिल्कुल उचित चार्ज पूर्वक के मस्त मीटर मिली भैया। मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। काहे कि हम हर तरह के मीटर लिखे नहीं, जैसे कि ऑर्केस्ट्रा सॉन्ग, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, देवी गीत, भोला भजन, श्याम भजन, राम भजन या गणेश वंदना, पूर्वी, निर्गुण, धोबी गीत, कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के मीटर व्हाट्सएप के जरिए मिल जाए भैया। तो कहल चाहब कि रुआ अगर चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। हर रोज़ हमार वीडियो चढ़ेला और हमार 3 गो चैनल बाटे भैया। रुआ जाके हमारे चैनल देख सकीले कि हम कैसन कैसन मीटर चढ़ाई ले। पहला चैनल बा भोजपुरी राइटर विजय बागी के नाम से, दूसरा गीतकार विजय बागी के नाम से, और ये तीसरा हमार चैनल हुए राइटर बागी भाई के नाम से। तो चलिए आज के मीटर शुरुआत कर कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। तो बहुत प्यारा लय बाटे भैया। अगर एक बढ़िया से म्यूजिक बन जाता, बढ़िया से गायकी करम ना, तो गाना पक्का बजी भैया। देखिए कैसे गाओगे बाटे कि पावन महीना हो चढ़त कुआर, आ चलल बाड़ी मैया सेवकवा दुआर। कि पावन महीना हो चढ़त कुआर, चलल बाड़ी मैया सेवकवा दुआर। आ भर नवरात्र होखे जय जयकार, माई के पूजे सारा संसार। सातों बहिनिया सुकुवारी चलली, भैरो के दुलारी चलली। दर्शन देखावे महतारी चलली, भैरो के दुलारी चलली। एक बार और मुखड़ा देख ली ध्यान से कि पावन महीना हो चढ़त कुआर, चलल बाड़ी मैया सेवकवा दुआर। भर नवरात्र होखे जय जयकार, माई के पूजे सारा संसार। सातों बहिनिया सुकुवारी चलली, भैरो के दुलारी चलली। दर्शन देखावे महतारी चलली, भैरो के दुलारी चलली। तो उम्मीद करता नहीं भैया ये मीटर हुआ सबन के अच्छा लागल हुई। अगर अच्छा लागल हुई तो एगो लाइक कमेंट करब। आ कोनो प्रकार के मीटर पर्सनल लिखवावे खतरा बेहिचक संपर्क कर सकीले। हमार व्हाट्सअप नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर खतरा मिलत नहीं भैया। अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक के लिए अनुमति चाहिए। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।